1 रुपये के अंडा वाला। बही बना दिए रे बोले। मोला बही बना दिए रे पगला। त पापा अमिताभ बच्चन के डायलॉग बोलहूँ कहे हे, छत्तीसगढ़ी में बोलही हमर पापा अमिताभ बच्चन के डायलॉग ला। त चल गा शुरुआत करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब झन के फिर से एक नया वीडियो में। और आज देख सकते हो हमन बहुत ही एक जबरदस्त कॉमेडी वीडियो लेके आए हन आप सब झन बर। देखो माइक हवे, अभी बॉक्स लगे हे और आप सब मोर आवाज ला सुन पात हो। अभी आज के ये वीडियो में हमन हा आप ला, मैं हा डायलॉग सेलेक्ट करहूँ, डायलॉग ला माँ पापा मन बोल के देखाही, त वीडियो ला पूरा देखो और एंजॉय करके जाओ। तो चलो बिना कोई देरी के आज के वीडियो ला चालू करथन संगवारी हो। तो सबसे पहली मैं आवाज निकालहूँ शाहरुख खान के, ओकर बाद माँ आवाज निकालही। कौन हीरो जानथस माँ ते? ते कौन हीरो? डायलॉग बोले नहीं है। ये कौन हीरो जानथस पापा? अमिताभ बच्चन। पापा अमिताभ बच्चन के डायलॉग बोलही, त डायलॉग ला याद करके रख अमिताभ बच्चन के। नहीं, वो वाला, एक चुटकी सिंदूर की। वो काकर, कौन हीरो के हरे? हीरो के हाँ, चल, ठीक है, कोई भी हीरो के है। हाँ, चल, हीरोइन के हरे, एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू। हाँ। एला तोला बोलना है। अब माँ बर डायलॉग सेलेक्ट कर जाके। माँ बर डायलॉग सेलेक्ट कर। डोकरी मन ह जैसे बोलथे नहीं, कोई भी डोकरी के बेटा ह अब्बड़ दिन के लिए गाँव जात रथे, त डोकरी जल्दी आबे बेटा, अइसे कथे, त डोकरी कइसे बोलथे? जल्दी आबे बेटा। छत्तीसगढ़ी बोलना है, ठीक है? जल्दी आबे बेटा, अब्बड़ दिन ले मत रुकबे, मैं तोर अगोरा करत रहूँ। छत्तीसगढ़ी बोलना है। अब पापा अमिताभ बच्चन के डायलॉग बोलही, का डायलॉग बोलबे? छत्तीसगढ़ी में बोलहूँ तो। हाँ, छत्तीसगढ़ी में बोलहूँ, अउ तहूँ छत्तीसगढ़ी में बोलबे, ठीक है? सबसे पहले मैं मोर से शुरुआत करथों संगवारी हो। अउ आज हमन ह जब वीडियो बनात हन ना, हाँ, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप हैं। नाम है शहंशाह। हम रिश्ते में तो दादा लगते हैं। हाँ, हाँ, हाँ। एला ते बोलबे, ठीक है? चलो तो अब हमन ह आप मन ल बता देथन, आज के ये वीडियो में जब हमन ह शूट करत हन ना, इको थोड़ा कम करत देथन। ये वीडियो ला हमन ह शूट करत हन, तो अभी खाना वाना खा के शूट करत हन। और आज खाना में का सब्जी बनिस माँ? झुरगा बीजा, आलू, भांटा। झुरगा बीजा, आलू, भांटा बने रहिस हे। अउ भात में का भात बने रहिस हे? का चाउर के भात? कोटा चावल। चावल बने रहिस हे, अउ भात बने रहिस हे, अउ आमा चटनी। तो चलो बिना कोई देरी के वीडियो ला चालू करथन। तो सबसे पहले मोर से शुरुआत करबो। कार्तिक कहाँ जा रहे हो? कार्तिक भाई हमर ए जग बुलाबो मंच में। आना, आना, 1 मिनट चेहरा दिखाना, आना। ये हमर कार्तिक भाई हरे, देख कैमरामैन, कैमरा सेट करत हे, कैमरा के पीछे एकर बहुत बड़े योगदान है। चलो वीडियो ला चालू करथन संगवारी हो बिना कोई देरी के। तो सबसे पहले मोर डायलॉग है शाहरुख खान के छत्तीसगढ़ी में। शाहरुख खान के नहीं है। शाहरुख खान के डायलॉग तो बोलों दादा मैं। दूसरा हीरो डायलॉग बोलों। बहुत मुश्किल है। आए, बहुत मुश्किल है। पेट पे पीरा आगे, पागल हो जाऊंगा। पहले पापा डायलॉग बोलवा दे भैया, पापा से पहले चालू करते हैं। चल पापा। त पापा अमिताभ बच्चन के डायलॉग बोलहूँ कहे हे। छत्तीसगढ़ी में बोलही हमर पापा अमिताभ बच्चन के डायलॉग ला। त चल गा शुरुआत करते हैं। हाँ तो संगवारी हो, अमिताभ बच्चन के डायलॉग शहंशाह पिक्चर में। हाँ। तो वो किहिसे, हम बोलथन, हम तो रिश्ते में तो दादा लगथन। वाह, ये तो इतना नॉर्मल हो गई। जैसे बोले नहीं, किसने बोलना? रिश्ते में तो हम तुम्हारे दादा लगते हैं। हाँ, चल ठीक से बोल। तो रिश्ते में तो हम तुम्हारे दादा लगते हैं। नाम है? नाम है अमिताभ बच्चन। क्या है, पापा के मजा नहीं है भैया बोले के। अब माँ बोलही डोकरी वाला डायलॉग। डोकरी अपन बेटा ला बड़ दूर गांव भेजत हे और डोकरी ह कहाथे अपन बेटा ला, जल्दी आबे बेटा, जल्दी आबे बेटा, सियान हो गयो रे, खाना वाना नहीं खवाय दादा, कैसे करों मैं? जल्दी आबे बेटा, खाना वो नइ खवाय रे, जल्दी आबे। ये डोकरी कस करना है। जल्दी आबे रे। अब काबर अब्बड़ दिन ले गाँव खात हस रे, जल्दी आबे। तोर बिन सुन्ना लागथे रे। डोकरी टाइप से नहीं किया, होते हैं सियान टाइप से। चलो अब अगले डायलॉग वैसो के है, एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू। ये छत्तीसगढ़ी में बोलना है, छत्तीसगढ़ी में बोलना है। ठीक है, चल। ओकर बाद एक चुटकी सिंदूर के कीमत ते का जानबे रमेश बाबू, एकदम स्टाइल से। चलो। एक चुटकी सिंदूर की। Dialogue, dialogue. Dialogue पूरा ऐसे बोलना। वैसे बोलते हैं, वैसे। एक चुटकी सिंदूर की कीमत। एक चुटकी सिंदूर। एक चुटकी सिंदूर के कीमत, हाँ, हाँ। कीमत। एक चुटकी सिंदूर की कीमत। कीमत। एक चुटकी सिंदूर के कीमत। करत तो रहे हों का? कीमत नहीं करे, ऐसे पैसा। तो रुक ना, तो करत। चल, चल। नहीं, एक चुटकी हाँ। सिंदूर की कीमत हाँ। तुम क्या जानो? एक डायलॉग ठीक नहीं से। छत्तीसगढ़ी में बोल। नहीं, नहीं। छत्तीसगढ़ी में। एक चुटकी सिंदूर के कीमत ते का जानबे रमेश बाबू। ऐसी ना नॉर्मल। कीमत ला पैसा कहते हैं। एक चुटकी सिंदूर की कीमत ते का जानबे रमेश बाबू। मैं जानत हों रमेश्वरी। चलो, अखिलेश डाहर बढ़ना आगे। अखिलेश ह रावण के डायलॉग बोलही, रावण के। तो चलो संगवारी हो, अभी वैसो एक ठो गाना गा के सुनाही आप मन ला। मैं कौन सा वाला गाना गाऊँ था? 1 रुपये के अंडा वाला। आधा बजा के 1 रुपया के अंडा वाला दे दे रानी, उसके बाद। क्लिनिक प्लस मा मोर मिंजे रानी। क्लिनिक प्लस मा मोर मिंजे रानी। 1 रुपया के अंडा वाला। कैसे गाना है? 1 रुपया के अंडा वाला। दिखे बोले रहो, वही बना रही है ना। मार दे, मार, मार, गाही गा। बही बना दिए रे बोले। मोला बही बना दिए रे फल्ला। मार गाने में मजा आथे लेकिन। सही। मार गाने का वाकई मजा आथे। अरे भाई। दूसरा गाना गा। का गाना गाऊं मैं, मोला नहीं आवे। और फिर मम्मी, ये वाला। अरे नहीं, अच्छा पुराना वाला गा, सीजी वाला। 1 रुपया के अंडा वाला। नहीं, वाला नहीं आया जी। नहीं, नहीं, नहीं। मैं सिखो तो। 1 रुपया के अंडा वाला दिखे रानी। 1 रुपया के अंडा वाली दिखे रानी। क्लिनिक प्लस मा मोर मिंजे रानी। क्लिनिक प्लस में मुड़ मिल जल्दी गाते हैं, ईद गाना गाते जल्दी। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मीजे रानी। मुड़ मीजे रानी। आप मन ले गाना में का सीख मिली? बहुत बढ़िया। आप मन ले गाना से का सीख मिले? 1 रुपये में मुड़ मिजागे। आप मन ले गाना से का सीख मिले? जैसने पापा कहा तैसने। अउ आप मन ले गाना से का सीख मिले, तेला नीचे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, 1 रुपया के अंडा वाला से। बारी बारी ले आए, बारी बारी दिन आए। कैसे कहूँ? Happy birthday Nisha. Happy birthday निशा। अच्छा, चल, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए। हाँ, चलो, चलो। बार बार दिन ये आए, हाँ। बार बार दिल ये गाए। हाँ। बारी बार दिन ये आए, बारी बार ए दिल गाए। तुम जियो हजारों साल। तुम जियो हजारों साल। ये मेरी है आरज़ू। ये मेरी है आरज़ू। Happy birthday. Happy birthday to you. Nisha. Happy birthday to you, Nisha. Patel. Patel. गोत दसावा। तो संगवारी हो, हमन ह अभी खाना वाना खाए रहे हन अउ टाइम पास करत रहे हन, अभी अइसने हंसी मजाक करत रहे हन, गुदगुदाए बर आप मन ला थोड़ा से। त आज के वीडियो ला अइसने टाइम पास कस बना दे ना माँ। एक बार, एक बार, एक बार ना। Time pass. एक बार। ले ठीक, टाइम पास हो गए। चलो संगवारी हो, आज की वीडियो ला यही जगह लास्ट करथन और जल्दी मिलबो नवा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।